अरे का हो का इहे प्यार करेलू। एक सप्ताह से रोज आवतानी जगहिया पर आ रोज फिर के जातानी आवत काहे नहीं तो तू। अरे कैसे आई जब ना बहाना से आवतनी वो बहाने खत्म हो गई। का भइल हो? अरे नहीं खो जाना। 4 दिन से जो हतानी आवत काहे नई खुद ही कहता का कौन तू बतावत काहे नई का दिक्कत बताव। 4 दिन से जो हतानी आवत काहे नई खुद ही कहता का कौन तू बतावत काहे नई मनवा प्यार करेला मोर भूखा गइल बा। अरे अब नहीं आई। अरे का भइल हो? सुन मिला नहीं ऐसे मत बोला। गोबर फेंके के बहाने रोज आवत रने भैंसिया हमर बिका गइल बा। चुमा देते में देख ले पापा जी हमने के चोरी पकड़ा गइल बा। अरे पूछो तो गोबर लेके आइया म्यूजिक विराज। पिलुआ परी पापा के तोहरा प्यारे में बनल है दीवार हो। लाठी लेके बैठल रहेले खटिया बिछा के दुआर हो। वहाँ करे के घर में सुतेला हम कैसे कहें? पिलुआ परी पापा के तोहरा प्यारे में बनल है दीवार हो। लाठी लेके बैठल रहेले खटिया बिछा के दुआर हो। डोज दे के गइलू सारा ओरा गइल बा। अरे किया नहीं आई। ऐसे मत बोला ना। सुनो मिला नहीं पाई। मर जाएंगे। गोबर फेंके के बहाने मिले आवत रने भैंसिया हमर बिखा गइल बा। चुमा देते में देख ले पापा जी हमने के चोरी पकड़ा गइल बा। बहुत प्रॉब्लम हो गइल बा। अरे तो बकरिया लेके आ जाए चरावे चौरा में। खाना खाइला पचत नहीं खे बिना तोहके देखले हो। कैसे आई माई दुआरी रहतिया छकले हो। सब लोग तारा दुआरे पर सुतेला का? हाँ तो का करे? खाना खाइला पचत नहीं खे बिना तोहके देखले हो। कैसे आई माई दुआरी रहतिया छकले हो। ससिलाले रसिक प्रभा दुबारा गइल बा। अरे किया नहीं आई। कसम आवे पड़ी। सुनो मिला नहीं पाई। हमर बाबू मत बोला। गोबर फेंके के बहाने मिले आवत रने भैंसिया हमर बिखा गइल बा। चुमा देते में देख ले पापा जी हमने के चोरी पकड़ा गइल बा। तो एगो बात बताई का? भाग चलन बिया को। अरे नानू इज्जत चल जाई।